संगत अस्सलाम वालेकुम या अली मदद। अज मां ज़िलो सखर ऐं खैरपुर जे विच ही तव्हां नज़ारो ॾिसो था। हीअ भिटा ऐं मौला जो रंग आहे। हुन पासे चूंडके शहर कालको नारो, हुन पासे मां वञा थो। अस्सलाम वालेकुम अदा। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। मौला जो रंग ॾिसो, सुभान अल्लाह, वाह वाह। सुभान अल्लाह। गाड़ी भी नथी हली सघे। आहे बि रोड पर वारी आहे, भिट ते मथे चढ़णो थो पवे। वॾो मथे चढ़ी आया आहियूं। हे भिट आहे, हे रोड विचों विचों वञे थो पियो चूंडको। सुभान अल्लाह जो जहान आहे, भिटा आहिनि। हाय हाय जो हिते वेठो रहण जो सुकून को करार आहे। शाल मौला करार अता फरमाए। पंजन पाक जो मुल्क मौला इमाम हसन साईं जो मुल्क आहे। मौला घोट अली अकबर साईं जो मुल्क आहे। मौला घोट अली असगर साईं जो मुल्क आहे। मौला घोट कासिम साईं जो मुल्क आहे। मौला घोट कासिम सरदार, मौला गाज़ी सरदार जो मुल्क आहे। मौला जो मुल्क ते सुभान अल्लाह, वाह मुंहिंजा मौला। संगत अल्लाह साईं फरमायो त लवला किल मां ख़लक़ अफ़लाक, मुंहिंजा महबूब मां तोखे न मोकिलियां त काइनात ई न ठाहियां। त भई काइनात ठहियल ई साईं जे लाइ आहे। तव्हां ॾिसो